जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बहुत बहुत स्वागत है आप मन के खांटी छत्तीसगढ़िया के हाई लेवल स्टूडियो में। संगवारी हो, आप मन ला पता है कि फ्री फायर हा माईलोगिन मन के गेम हरे? कैसे? अरे, फ्री फायर मतलब मुफ्त म आगी, और मुफ्त म आगी लगाना तो माईलोगिन के काम है। रोगहा, माईलोगिन मन के बुराई करत हस? तहूँ खेले कर ना दाई। हाँ, अब घर के बुता ल तो देख देख, मतलब तोर बाबू करही है। भगवान कसम। तो आप मन ला बता देन कि लालपुर और छपोरा के बीच में एक बहुत बड़े घमासान होइस हे दू पक्षों के बीच में। जी हाँ, बहुत लाठी चार्ज सब होए हे। आवा, आपो मन ओ जगह के नजारा ल देखव। दौड़ो दौड़ो हवलदार, दिल चोरा के टूरी भागत हे रे। दौड़ो दौड़ो हवलदार, दिल तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में गरीबी और रेखा अलग अलग हो गए हे। तो गरीबी तो गरीबी, रेखा धन। भैया, भैया, मोर बचा ले। भैया की बात नहीं बचाओ मैं। बचा ले जानू। कोन रे खरेसी तैसी? अबे अकेला महिला पा के छेड़थस आए। तो आप मन अतना मार खा, आप मन ला कैसे लगिस? ये पिरावत हे गा, सुलावत हे। कैसे लगिस? पिरावत हे। ऐसने महू ल लगिस। अरे वैसे कुदावत काबर हस यार ओ माईलोगिन ला? अरे वो मोर बाई हरे, दूसर धर के भागत हे यार। तो आप मन के बाई भाग गे तो आप मन ला कैसे लगिस? ये दही। बाई भागही त कोन ला अच्छा लगही, लेकिन मोला अच्छा लगिस। मोला पता रहिस ओकर चाल चलन, ओकरे वजह से मैं नेक्स्ट रूपा सेट कर रहे हूँ। रोगहा, मोर पहली शक रहिस हे, तेकर नाम से मैं नाटक करे हूँ। अब सही में का झन ला सेट करूँ? कैसे? चल तो। संगवारी हो, हमर दोंदे खुर्द में आयेन और टप्पा में भारी भयानक बारिश होवत हे, तो हमर रिपोर्टर मन अपन जान ला जोखिम में डार के रिपोर्टिंग करत हे। आवव, ओखर समाचार और ओखर रिपोर्ट ला देखथन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, बहुत ज्यादा पानी गिरत हे और पानी सीधा मुंह में आत हे। फिर एती बार के पानी कैसे नुनछुर नुनछुर लगे। अबे साले मुंह देस का, भाग, भाग बे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो। अबे तुमन कैसे पानी गंदा करत हवे सारा हो? अरे तब फालतू फालतू बात मत कर, नहीं तो पीट पाट दूं। मोला मारबे? रुक, अभी आत हंव तोर ऐसे। पानी रे बबली पानी। संगवारी हो, अभी अभी ब्रेकिंग न्यूज़ पता चलिस कि एक जगह दुर्घटना हो गई है और वो दुर्घटना में आदमी के बहुत ज्यादा खून निकल गए है। तो हमर रिपोर्टर मन वहाँ अपन जोखिम में डाल के, नहीं मतलब जान ला, रिपोर्टिंग करत हे। आवव, आप मन देखव। अरे सुन ना, एकर खून निकालना है यार। ऐसे रुक बे। अरे अभी भी नहीं निकले है। अरे यार कैसे कर भाई? ये दही। तब वो नहीं निकले है तो बे। अरे, भुला गे। हाँ, अब निकलिस हे, देख के देख। हाँ, ठीक, ठीक। अब ठीक है, अब तक कैमरा चालू कर। कैमरा। या, अभी तैयारी नहीं होए हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, देखो कि बहुत दर्दनाक हादसा होए हे ओ जगह में। और जगह में हमर रिपोर्टर मन ऑन the spot पहुंच गए, एकदम लाइव ताजा खबर दिखाए बर। तो आवा, अब देखो। तो संगवारी हो, आप मन जैसे देख सकत हो कि यहाँ दर्दनाक सड़क हादसा, एक आदमी बाइक ले गिर गए हे और पूरा चारों मुड़ा खून बहावत हे। तो आवा, वो पूछथन कि कैसे होइस, का होइस। तो भाई, आप मन के इतना कन खून बही गए और आप मन के एक्सीडेंट हो गए, तो आप मन ला कैसे लगत हे? बहुत अच्छा लगत हे मोला। मतलब, अच्छा लगत हे, तेखर मतलब का उल्टी उल्टी लागत हे, का लागत हे? उल्टी उल्टी लागत हे। अच्छा लगथे, माँ बनने वाला है, ऐसा लगथे। और तै टीवी में आवत हस, एकदम थोड़ा और ज्यादा खून लगा देथंव। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि भारी भयानक एकदम सड़क हादसा होए हे। और इसने लाइव अपडेट बर आप मन हमर चैनल में बने रहो, बरपेली न्यूज़। The cameraman मोटा भाई के साथ नितेश कुमार, खांटी छत्तीसगढ़िया। तो संगवारी हो, आवो अब आप मन ला ऐसे समाचार सुनाथन, जेला सुन के, जेला देख के आप मन के दिल सहम उठी, आप मन डर के मारे तितर बितर हो जहू। संगवारी हो, जैसे कि हम आप मन ला बता रहे हन कि हम ऐसे शख्स से, ऐसे माईलोगिन से मिलाबो, जेन ह सरेआम कत्ल करथे अउ ओखर घर परिवार वाले मन एकदम खुश होथे, तारीफ करथे। त आवव, ऐसे खूनी दरिंदा ला आप मन के समक्ष प्रस्तुत करथन। अरे, ये तो ठाढ़े डौका लोग हे। बे, तोला माईलोगिन होही कात रहे हों रे। अरे भाई, मैं जेंट्स हूँ। जेंट्स। मेंस। अच्छा, हाँ, हाँ, मेंस। त आप मन ऐसे टमाटर काबर काटत हो? आप मन कचरा गोबर घलो करत हो ना? एक तो मैं ऐसे दिमाग खराब हे, मोर बाइक देखे होते, ऊपर से मोर दिमाग ला खराब करे बर आए हे। घर के गोसैनिन शक करथे, मोर घर के गोसैनिन शक करथे। ये दद्दा, ये माईलोगिन खतरनाक हे, मुहूँ ल मार डारही तइसे लागथे। तो संगवारी हो, ए बेरा होगे जनता के सवाल के। तो आज के जनता के सवाल हे कि मया कइसे होथे? तो संगवारी हो, अगर लड़की खूबसूरत होही तो मया हो जाथे, अउ अगर लड़की पैसा वाला होही तो मया करे ला पड़थे। साले, तभे तहूँ एक झन बिलई टूरी के पाछू परे हस। अरे, ए भाई, बात ला मत ले हो। त संगवारी हो, अब बिदा लेथन। इहू काम नहीं चली ढंग से। मोला झोलटू राम बना दे हे वो, मोला झोलटू राम बना दे हे वो। तो बहुत जल्दी भाई के एक नवरात्रि वीडियो आने वाला है, अभी नवरात्रि हाल में, और मोर वीडियो आ गए है, ओला जल्दी जाके देख लो, प्रमोशन करा। तो संगवारी हो, मिलबो नेक्स्ट वीडियो में बहुत जल्दी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।